में अज्ज काफी सादगी कन्नै गल्ल करना चांह्दी आं, पर उम्मीद ऐ कि में कोशिश करियै इक्को जेहा रैह्ने दे बारे च सखाई पांग। भरोसे लायक, यकीन दे काबल, जिसदी सोच कन्नै वादेआं च उतार चढ़ाव निं होए, बल्कि इक्को जेह् रैह्न। तुं'दे हालातां गी तैऽ निं करने दो कि तुआकी केह् करना ऐ कन्नै केह् मसूस करना ऐ, बल्कि अचल बने रेहो कन्नै चट्टान पर अपनी जिंदगी दी नींव रक्खो, जेह्ड़ा ऐ प्रभु दा वचन, जेह्ड़ा ऐ अप्पू ही मसीह। मेरे विचार ने असां सब कन्नै ज्यादा प्रभु दे आदर आस्तै स्थिर बनना चांह्दे हन। असां चांह्दे हन कि प्रभु असां पर यकीन करी सकिए, पर मिगी एह् बी भरोसा ऐ कि अचलता कन्नै संबंधित कुछ गल्लां हन जेह्ड़ियां असां शायद समझी निं सकदे। मसाल आस्तै, मिगी भरोसा ऐ कि काफी लोकां च केई काबलियत होंदियां हन, काफी ज्यादा काबलियत कन्नै, प्रतिभा कन्नै गुण होंदे हन, उं'दे सपने कन्नै दर्शन होंदे हन। ओह् अपने गी कुछ करदा दिखदे हन, उन्हां गी यकीन होंदा ऐ कि उन्हां गी उसदा बुलावा ऐ, पर फिरी बी प्रभु उन्हां गी आजाद नेईं करी सकदे। ध्यान कन्नै सुनो, प्रभु उन्हां काबलियत गी आजाद नेईं करी सकदे, कि'यां कि उन्हां च स्थिरता नेईं होंदी। असां जिन्ना ज्यादा अचल होंदे हन, प्रभु साकी उन्नी तौले आजाद करी सकदे हन। जिसलै में 30 साल पैह्लां सेवकाई शुरू कीती ही, तां में 5 बरसां तक घरै पर बाइबल स्टडी करांदी रेही, जिस च किस्मत कन्नै मंगलवार दी राती 25 जां 30 बंदे आंदे हे। मेरे जीवन पर इक बुलावा हा ओह् करन दा, जेह्ड़े में हुन करै करदी आं, पर प्रभु तां आजाद निं करी सकदे हे उस काबलियत आस्तै जिन्ना मुमकन हा इस्तेमाल करने आस्तै, कि'यां कि मेरे अंदर रूहानी परिपक्वता निं ही जेह्ड़ी उसदे आस्तै जरूरी ही। कन्नै तुआकी एह् समझना ऐ कि तुस किन्ने लोकां दी मदद करी सकदे ओ, उन्ने ही लोकां गी ठेस पुजाई सकदे ओ। एह् उन्हां लोकां आस्तै काफी जरूरी ऐ जिंदे असां मार्गदर्शक हन कि असां एहो जेहा जीवन जीन जिस तरीके दा लोकां गी सखांदे हन। एह् काफी जरूरी ऐ कि मां-प्यो दे रूप च असां अपने बच्चें दे अग्गें अचल रेहियै। उन्हां गी एह् दिक्खने दी जरूरत नेईं कि तुसां अपनियां गल्लां कन्नै कम्मां च सुच्चे निं ओ। बच्चे सारा कुछ दिखदे हन। जे ओह् तुआकी वादा करियै उसगी निभांदे दिखदे, तां ओह् तुं'दे गी टैलीफोन उठाई के गलांदे सुनगे, जां ओह् तुआकी कुसै कन्नै गलांदे सुनगे, उन्हां गी आखो कि में इत्थै निं आं। ओह् एह् सुनदे हन। उन्हां गी मलूम होंदा ऐ कि कद तुसां भावनात्मक कन्नै बेकाबू बर्ताव करा दे ओ। एहो जेहा नेईं ऐ कि साकी हर वक्त अपने बच्चें दे अग्गें संपूर्ण होना चाहिदा ऐ। असां मनुक्ख आं, तुसां जानदे ओ, असां सारें गी भावनावां होंदियां न, कन्नै केई बारी असां उं'दे मताबक चलदे हन, पर साकी दिन भर बेहतर कन्नै बेहतर बने रैह्ना चाहिदा ऐ अपनी भावनावां पर कंट्रोल करने च बी। उन्हां गी अपने कंट्रोल करने देने दे बजाए, ना अपने इद्धर-उद्धर लोकां दे आस्तै, ना सिर्फ अपनी काबलियत दे आजाद होने आस्तै, बल्कि अप्पू दे आनंद आस्तै बी। जे में अपने उप्पर यकीन निं करी सकदी, तां में आनंदत निं होई सकदी। मिगी ओह् दिन याद ऐ, जिसलै मिगी कुसै दिन एह् मलूम निं होंदा हा कि में अगले दिन किहो जेही होंग, कन्नै मिगी एह् खरा निं लगदा हा, कि'यां कि मेरे हालात हर चीज पर कंट्रोल करदे हे, कन्नै ओह् जीन दा घटिया तरीका हा। एह् उन्हां लोकां आस्तै दुखदाई होंदा ऐ, जेह्ड़े तुं'दे नै रैह्ने कन्नै रिश्ता बनान दी कोशिश करदे हन। मेरा प्यो काफी अस्थिर आदमी हे, उसदी सोच बी अस्थिर ही। उन्हें पता निं होंदा हा कि ओह् अगले पल केह् करन आह्ले हन। मिगी सिर्फ डर च बड़े होना याद ऐ। मेरी मां डर च जींदी ही। मिगी काफी खुशी ऐ कि में इक स्थिर आदमी कन्नै ब्याही आं। डेव मेरे जीवन गी काफी बधिया बनाया ऐ। उन्नै मिगी स्थिरता दा मोल सखाया ऐ। ओह् असल च इक चट्टान दी तरह स्थिर हन। मिगी याद ऐ जिसलै में उन्हां दिनां च काफी अस्थिर हे, जिसलै साढ़े ब्याह् गी घट्ट ही समें होआ हा। डेव ने गलाया हा, मेरे जरा जेहा बदलने दे बाद उन्हां गलाया हा, मिगी याद ऐ जिसलै में रातीं कम्म करियै घरै लौटदा हा, कन्नै मेरी काफी दुखदायक है। उन्हां गलाया, मिगी रातीं हाईवे पर गड्डी चलांदे होई सोचना याद ऐ, न जाने अज्ज में घरै पुजगा तां ओह्दा मिजाज किहो जेहा होंग। तुस जानदे ओ कि कुसै एहो जेह् बंदे कन्नै रैह्ना मजेदार निं होंदा। तुं'दे गी सब तो पैह्लां ब्हाने बनाने बंद करने हन। में काफी बेबस आं। में इक भावुक मनुक्ख आं। दिक्खो, जे तुसां ओह् सैह्न कीता होंदा जेह्ड़ा में कीता हा, तां तुसां बी आवेश च आना हा। मेरा बस निं चलदा, में अपने पर कंट्रोल निं करी सकदा। पैह्लां तां एह् प्रभु गी साकी कदें ओह् करन की निं गलांगे जेह्ड़ा असां निं करी सकदे। पर में निं सोचदी कि असां कदें कुछ करंग जिल्ले तक एह् निं समझगे कि ओह् किन्ना जरूरी ऐ, कि कोई असल च समझदा ऐ कि किन्ना जरूरी ऐ कि असां स्थिर मनुक्ख बनिए। तुस समझे करदे ओ ना? आमीन। काफी लोक गलांदे हन, ओह् तरक्की पाना चांह्दे हन, पर तुसां जानदे ओ कि हर नमें स्तर पर तुं'दे गी नमीं समस्या दा सामना करना पौंदा ऐ। कन्नै जे तुसां एह् निं जानदे कि स्थिर कि'यां रैह्ना ऐ, जिसलै तुं'दी परीक्षा निं होंदी, तां जे प्रभु तुआकी तरक्की देइयै बी, तां उन्हां गी अगले हफ्ते तुसां दा डिमोशन करना होग, कि'यां कि ओह् तौले ही साबत करी दिंदे हन कि असां च ओह् नेईं ऐ जेह्ड़ा होना चाहिदा ऐ उत्थै टिके रैह्ने आस्तै। जित्थै अस हां। प्रभु चांह्दे हन कि उं'दी सेवा करने आह्ले चौकन्ना रेहियै, उसदे बारे च चौकन्ना रेहियै जेह्ड़ा ओह् करदे हन, कन्नै ओह्दे बारे च जेह्ड़े ओह् गलांदे हन, स्थिर, भरोसे लायक, विचलित ना होने आह्ले, अपनी भावनावां गी कंट्रोल च ना रक्खने आह्ले। असां एह् गलाई सकदे आं कि असां इक लड़ाई च आं। बाइबल दे मताबक साढ़ी लड़ाई दे हथ्यार कामी निं हन। ओह् असां जानदे आं कि असां इक लड़ाई च आं, ओह् इक रूहानी लड़ाई ऐ। साढ़ा इक दुश्मन ऐ, ओह्दा नांऽ ऐ शतान, कन्नै ओह् साढ़े खलाफ आंदा ऐ केई बक्खरे तरीकें नै। में हाली इक श्रृंखला दा स्ट्रैटेजी ऑफ सैटन कीती ऐ, जिस च में दस्सेआ हा कि ओह् धोखेबाज ऐ, ओह् साढ़े मना उप्पर हमला करदा ऐ, ओह् नाश करने आह्ला ऐ, ओह् साढ़े जीवन च इस उम्मीद कन्नै समस्यावां लेआंदा ऐ कि साढ़ा भरोसा टुट्टी जांग। ओह् इक शासक कन्नै कंट्रोलक ऐ। ओह् चांह्दा ऐ कि असां फैसला लैने च कमजोर बनिए, क्योंकि असां अपनी इच्छा शक्ति दा इस्तेमाल करियै प्रभु दे वचन मताबक फैसला लैने दी बजाए उसदे कंट्रोल च रेहियै। ओह् मसीहा पर दोश लगांदा ऐ। ओह् तुसां गी गलत कम्म करने आस्तै उकसांदा ऐ, कन्नै फिरी ओह् करने आस्तै तुसां पर दोश लांदा ऐ। आमीन। ओह् साढ़ा असल च इक दुश्मन ऐ, कन्नै उन्नी लड़दे, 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 लड़दे रैह्ना ऐ। पर असां जित्त दे हालात कन्नै लड़ा दे हन, असां जित्त पाने दी कोशिश निं करा दे, साकी असल च पैह्लां कन्नै जित्त मिली चुकी ऐ। सब कन्नै म्हान असां च रैंह्दा ऐ, असां विजेतावां कन्नै बधी गे आं, साकी हनेरे दे राज ते बाह्र लेआई के रोशनी दे राज च पजाई दित्ता गेआ ऐ। असां एह् सब पाने दी कोशिश निं करा दे, साढ़े अल ओह् सब ऐ, पर जरूरी ऐ कि असां अपने गी अनुशासित करिए कन्नै इक स्थिर जिंदगी जीने आस्तै, कन्नै अपनी भावनावां पर कंट्रोल करने आस्तै, इ'यां ही जि'यां साकी अपने मूंह पर कंट्रोल करने दी लोड़ ऐ। केह् कोई आमीन गलांगा? इ'यां ही जि'यां साकी अपने मनै गी कंट्रोल करना चाहिदा ऐ। केह् कोई आमीन गलांगा? साकी अपनी भावनावां गी बी कंट्रोल करने दी लोड़ ऐ। केह् कोई आमीन गलांगा? आमीन। तुस जानदे ओ कि तुसां दे जागने पर सोची सकदे ओ कि तुं'दा दिन वधिया होंग। कन्नै जे तुस भावनात्मक रूपे कन्नै स्थिर निं ओ, कुछ एहो जेहा होई सकदा ऐ जेह्ड़ा तुआकी उकसाई सकदा ऐ। कन्नै तां अचानक ही ओह् दिन जेह्ड़ा सवेरे 8 बजे तक वधिया होने आह्ला हा, 9 बजे तक पूरा बर्बाद होई जंदा ऐ। कन्नै बाकी दा सारा दिन तुसां भावनात्मक जोश च गुजारदे ओ, पर ओह् एहो जेहा होना जरूरी निं होंदा। इतिहास 12:33 च जिसलै दाऊद लड़ाई आस्तै जाए दा हा, उ'न्नै 50,000 सपाहियां दी मंग कीती बक्ख-बक्ख दलां चों। पर जिसलै उ'न्नै भेजेआ अपने आदमियां गी उन्हां लोकां गी लेआने आस्तै, उ'न्नै गलाया, "50,000 आदमी जेह्ड़े भरोसे लायक होन कन्नै स्थिर।" में निजी तौर पर जानना चाह्न्नी आं कि उ'न्नै ओह् 50,000 आदमी कि'यां तोपे। में निं समझदी कि अज्ज ओह् 50,000 तोपी पांग, पर एह् साफ ऐ कि एहो जेही गल्ल ऐ जिस पर लोक उन्हां दिनां च ज्यादा ध्यान दिंदे हे अज्ज दे मुकाबले। बाइबल च काफी नैतिक मुल्ल जेह्ड़े असां दिखदे आं, असां उं'दी तरफ खरी तरह ध्यान निं दिंदे। वादा पूरा करना जरूरी होंदा ऐ, साकी भावुकता च वादे करी के ओह्दे बाद भावुकता च उन्हां गी तोड़ना निं चाहिदा ऐ। तुसां जानदे ओ कि तुं'दी जबान तुं'दी इज्जत ऐ, कन्नै जे तुसां ओह् गलाओ कि तुसां कुछ करने आह्ले ओ, तां तुसां गी ओह् करना चाहिदा ऐ। एह् जरूरी ऐ कि असां गी अपनी भावनावां दा अनुसरण निं करिए, कन्नै भावुकता च चीजां खरीदिए, भावुकता च गल्लां करिए, भावुकता च वादा करिए, कन्नै फिरी भावुकता च उन्हां गी तोड़ी देइए। असां इक लड़ाई च आं, कन्नै सिर्फ ओह् ही लोक लड़ाई जित्तने आह्ले हन जो एहो जेह् लोक जेह्ड़े स्थिर होंग। नीति वचन 25:28 इक वधिया वचन ऐ। असां उसगी उप्पर लाने आह्ले आं पर्दे पर, जिसदी रूह बस च निं ऐ। ओह् एहो जेह् नगर दी तरह ऐ जिसदी शैहरपनाह नाका करी के तोड़ी दित्ती गेई ऐ। जानदे ओ, पुराने नियमां च हर शैहर दे इद्धर-उद्धर दीवारां होंदियां हियां, कि'यां कि उन्हां दीवारां कन्नै उन्हां गी सुरक्षा मिलदी ही, कन्नै उन्हां दीवारां दा टुट्टेआ होना उं'दे दुश्मनां आस्तै खु'ल्ले न्योते जेहा हा। असल च इसदा मतलब एह् ऐ कि जे तुस अपनी भावनावां गी गुलामी निं करदे, जे तुस अपने विचारां कन्नै चौकन्ने निं रैंह्दे, जे तुं'दा अपने उप्पर कोई कंट्रोल निं ऐ, कन्नै तुसां जिल्ले जी चाहे ओह् करदे ओ, जेह्ड़ी बी तुं'दे करने दी मर्जी होए, तां तुसां इक टुट्टे-फुट्टे नगर दी तरह ओ, जिसदे इद्धर-उद्धर कोई दीवार निं होंदी। इसदा केह् मतलब ऐ? दुश्मन तुसां पर असानी कन्नै वार करी सकदा ऐ। असां शतान कन्नै होने आह्ली काफी सारी समस्यावां कन्नै बची सकदे आं। में गलाया कि असां शतान कन्नै होने आह्ली काफी समस्यावां कन्नै बची सकदे आं जे असां इन्हां भावनावां पर कंट्रोल करी लैंगे, कन्नै उन्हां गी अपने उप्पर कंट्रोल निं करने दिंगे। असां एहो जेहा कैं सोचदे आं कि कुसै खास तरीके ने मसूस करन दे कारण साकी ओहो जेहा बर्ताव बी करना चाहिदा ऐ? साकी ओहो जेहा बर्ताव करन दी लोड़ नेईं ऐ। मिगी याद ऐ, जिसलै में अपने बच्चें दे कारण आवेश च औंदी ही, में काफी परेशान होंदी ही, कि'यां कि ओह् घर पर गंदगी फैलांदे हे, कुछ होर करी दिंदे हे। असल च मेरे च एह् समस्यावां हियां। में काफी हताश कन्नै हर छोटी गल्ल मिगी भड़काई दिंदी ही, कन्नै में जानदी आं तुसां च कोई एहो जेहा निं ऐ, पर शायद टीवी दा इक दर्शक ऐ जिसगी एह् सुनने दी लोड़ ऐ। ओह्दे बाद मेरा रोने दा दौर शुरू होंदा। कन्नै अपने बच्चें पर चीखने चिल्लाने दे बाद मिगी अपने पर रैह्म औंदा, तां ओह् सारे बी दुखी होई के रोंदे हे। कन्नै में गलांदी, "प्रभु, में काफी शर्मिंदा हां, में निं जानदी अज्ज मिगी केह् होआ ऐ प्रभु, में आवेश च आई गेई ही, कन्नै मेरा बस निं चलदा। जानदे ओ प्रभु, मिगी सखाया, जे में चांह्दी आं तां आपूं गी कंट्रोल करी सकदी ही।" जानदे ओ उ'नें मिगी कु'न जी मिसाल दित्ती? उ'नें गलाया, "जे तुं'दा पादरी इस वक्त तुं'दे दरवाजे पर आए, तुस इकदम नार्मल हालात च आई जांग। कन्नै इस च सिर्फ 1 सकिंट लग्गग, जिसलै तक तुस दरवाजे ते पुजगे, तुस इकदम नार्मल मनुक्ख होंदे ओ।" प्रभु दा गुणगान करो। में लोकां कन्नै ज्यादातर गलांदी आं कि मन्नी लो कि तुस अपने घर च लड़े दे होंदे, कन्नै में उत्थै आंदी आं, तां तुस तौले ही संभली जांदे। मतलब, असां अपने उप्पर कंट्रोल करी सकदे आं, कन्नै जिल्ले तक असां एहो जेहा निं मनगे, कुछ बी निं बदलगा। में गलाया, असां अपने पर कंट्रोल करी सकदे आं। में गलाया, असां अपने पर कंट्रोल करी सकदे आं, कन्नै जिल्ले तक असां एहो जेहा निं मनगे, कुछ बी बदलने आह्ला निं ऐ। असां एहो जेहा कैं सोचदे आं कि साकी कुसै एहो जेहे दे अग्गें आपूं पर कंट्रोल रक्खना चाहिदा, जिसगी असां प्रभावत करना चांह्दे आं, पर अपने घर च निजी तौर पर एहो जेहे लोकां कन्नै, जिंदे कन्नै साकी सब तो बधिया रैह्ना चाहिदा ऐ, असां पूरी तरह दे बक्ख बनदे होंदे आं। कि'यां कि अस सोचदे आं कि उन्हां लोकां गी साकी सैह्ना ही होंग। तुआकी अपने परिवार दा आदर करना चाहिदा ऐ, उं'दा आदर करना चाहिदा जिंदी तरफ तुं'दा फर्ज ऐ। फिलिप्पियो 1:28, कन्नै कुसै गल्ल च इक पल आस्तै बी, कन्नै कुसै गल्ल च दुश्मना दा डर निं खांदे, ओह् उं'दे आस्तै, ओह् मतलब अचलता, एह् निडरता तबाही दा साफ सबूत ऐ। तुं'दे दुश्मना आस्तै उं'दी सनिकट तबाही दा, पर तुं'दे आस्तै उद्धार दा सबूत ऐ, कन्नै एह् प्रभु दी तरफ ते ऐ। इस आस्तै दो बक्ख ताकतां की असां पर नजर होंदी ऐ, शैतान की असां पर नजर ऐ, कन्नै प्रभु दी बी। साढ़े सामने जिसलै कोई परेशानी आंदी ऐ, साकी इक चुनना होंदी ऐ। असां जां तां शांत रेही सकदे आं जां परेशान होई सकदे आं। दोवें ताकतां दिक्खा दियां होंदियां न। इस वचन दे मताबक जे असां शांत रैंह्दे आं तां शैतान जानी लैंदा ऐ कि उसदा खेल बस खत्म होई गेआ ऐ। दिक्खो, जे तुं'दे की ओह् परेशान होने आस्तै उकसांदा ऐ, पर जे ओह् तुसां की परेशान नेईं करी पांदा, तां ओह् जाई के कुसै एहो जेह् गी तोपदा ऐ जिसगी ओह् परेशान करी सकिए। सो दुश्मन तोड़े दा होंदा ऐ, कन्नै जिसलै तुस रौंह्दे ओ अचल कन्नै निडर, एह् उस आस्तै उसदी अपनी तबाही दी साफ निशानी ऐ। पर एह् प्रभु की एह् बी गलांदा ऐ कि उन्हां की दसदा ऐ कि तुस उन्हां पर भरोसा करा दे ओ। अस चाहे किन्ना बी गलाइए कि साकी प्रभु पर भरोसा ऐ, जे असां हर वक्त परेशान रेहिए तां असां असल च प्रभु पर भरोसा निं करा दे होंदे। पर जिसलै बी ओह् दिखदे हन कि असां उन्हां पर भरोसा करा दे हन, एह् उं'दे आस्तै साफ निशानी होंदी ऐ कि ओह् साढ़े उद्धार दा वक्त ऐ। आओ हुन वचन 24 दिखदे आं, फिलिप्पियो 1 आयत 29, कि'यां कि मसीह दे कारण तुसां पर एह् कृपा होई ऐ कि ना सिर्फ उस पर भरोसा करो, ना सिर्फ यकीन करो, कन्नै ना सिर्फ उस पर बने र'वो, बल्कि उसदे आस्तै दुख बी उठाओ। वाओ, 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 1 मिनट वास्तै रुको, सिस्टर जॉयस। नेईं, में दुख ठाने आह्ले वचन दे बारे च निं बोलना चांह्दी। में ज्यादातर 1:28 पढ़दी आं, जिसलै मिगी एह् दस्सना होंदा ऐ, कन्नै डेव मिगी बाद च हमेशा गलांदे हन, "तुसां की वचन 29 पढ़ना चाहिदा हा।" इस आस्तै में अज्ज खत्म होने दे बाद भाशन निं सुनना चांह्दी। इस आस्तै में वचन 29 पढ़े दी आं। जे तुस अचल रैंह्ग, में दस्सना चांह्दी आं कि इकदम सच्च ऐ। जे तुस स्थिर रैंह्ग, जिसलै अपने उद्धार दा इंतजार करा दे होंग, तां तुसें गी शरीर च दुख उठाना पौंग, कि'यां कि साढ़ा इक हिस्सा ऐ जेह्ड़ा बस कुछ करना चांह्दा ऐ, असां कुछ गलाना चांह्दे आं, असां अपनी गुस्से आह्ली भावनावां गी दसाना चांह्दे आं। असां चांह्दे आं कि लोक जानी लेइये कि असां एह् सैह्न करने आह्ले नेईं आं। पर सब कन्नै बड्डी गल्ल एह् ऐ कि जिल्ले तक अस अपनी देख-रेख करने दी कोशिश करदे हन, प्रभु पिच्छे खड़े होई के गलांदे हन, "तुं'दी कोशिश होई जाए तां मिगी दस्सी देना।" पर जे असां शांति कन्नै रेहियै, कन्नै गलाइये, "प्रभु, साकी भरोसा ऐ कि तुस इस वक्त कम्म करे करदे हन, चाहे हल्ले साकी कोई बदलाव नेईं दिक्खे दा ऐ।" पर साकी भरोसा ऐ कि तुसां कम्म करे करदे ओ। तुआकी ना सिर्फ मसीह च भरोसा करने दा खास हक ऐ, बल्कि जरा जेहा दुख उठाने दा बी, जिसलै तुस उं'दे उद्धार आस्तै इंतजार करे करदे ओ। कि'यां कि साढ़े जीवन दे ओह् मुश्किल हालात साकी रूहानी परिपक्व बनांदे हन। हर दिन जिसलै तुं'दे गी तुं'दी उपलब्धि निं लभदी, कन्नै तुसां स्थिर कन्नै अचल रौंह्दे ओ, तुसां इक दिन रूहानी परिपक्व होए दे होंदे ओ। आमीन। में चांह्दी आं कि असां सारे सिर्फ अपनी उपलब्धि चांह्दे आं, पर में तुसां कन्नै सच गलाए करदी आं, तुसां गी मुश्किल वक्त च बढ़ोतरी मिलदी ऐ। खरे दिनां च निं, खरे दिनां च तुस उस बढ़ोतरी दा आनंद लैंदे ओ, जेह्ड़ी मुश्किल समें च होंदी ऐ। भावनावां पॉजिटिव कन्नै नेगेटिव होंदियां न। भावनावां अक्खर दा मतलब ऐ उभारना, भड़काना कन्नै फुर्ती कन्नै कुछ करना। इस आस्तै तुस अपनी भावनावां गी उभारी के इक दिशा च जिंदा मसूस करी सकदे ओ। कन्नै ओह् चांह्दियां न कि तुसां बी उं'दे पिच्छे आई लो। कन्नै ओह् ही करो जेह्ड़ा ओह् गलान। तुसां उन्हां भावनावां दी पछाण करना सिक्खी सकदे ओ, कन्नै जिसलै ओह् उभारना शुरू करन, तुसां उन्हां गी ना गलाई के उन्हां गी थल्ले दबाई सकदे ओ। एह्दा मतलब एह् निं ऐ कि उन्हां गी मसूस निं करंग, बल्कि एह् कि तुसां गी उं'दा अनुसरण करना जरूरी नेईं ऐ। कि कोई उस पर यकीन करे दा ऐ जेह्ड़ा में गलाई दी आं? गुस्सा सब तों ताकतवर नकारात्मक भावनावां चों ऐ। मेरे विचार कन्नै तुस सारे इस कन्नै सैह्मत होंग, गुस्सा इक ताकतवर नेगेटिव भावना ऐ। तुआकी शायद हर हफ्ते 50 मौके मिलगे परेशान होन दे, गुस्से होन दे, पर तुसां गी ओहो जेहा ही रौह्न दी लोड़ नेईं ऐ। तुसां जां तां परेशान होई सकदे ओ जां तुसां उस कन्नै परहेज करी सकदे ओ। जोश आह्ली खुशी सकारात्मक भावनावां चों इक ऐ। असां सारें गी उत्साहत होना खरा लगदा ऐ, एह् बुरा निं होंदा। पर में तुं'दे गी एहो जेहा कुछ दस्सना चांह्दी आं जेह्ड़ा तुं'दे गी शायद कदी सोचेआ निं। ज्यादा जोश, जोश ते अनुशासित निं होंदा ऐ। तुआकी एहो जेह् हालातां च लेआंदा ऐ जित्थै तुस उस जोश दी खुशी च फैसला लैने लगदे ओ, जेह्दे कारण तुसां गी काफी समस्यावां होई सकदियां न बाद च। कि'यां कि जे अस अज्ज फैसला लैंदे आं जोश च आई के, असां तां केह् करंग जिसलै असां दा उत्साह निं होंग? कि'यां कि तुसां च ओह् जोश दा स्तर बनाए निं रक्खी सकदे। में एह् जानदी आं, इस पर यकीन करदी आं, इसदे मताबक जीने दी कोशिश करदी आं। पर अज्ज कन्नै 2 हफ्ते पैह्लां में कुसै गल्ल दे बारे च उत्साहत होई, कन्नै में आपूं गी उत्साहत होने दित्ता, कन्नै में एहो जेह् फैसले लैने शुरू कीते जेह्ड़े अकलमंदी आह्ले फैसले निं हे। असल च में जेह्ड़ा कम्म करे दी ही, ओह् इक खरा कन्नै रब्ब दा कम्म हा। में कुसै दी मदद करने दी कोशिश करे करदी ही। मिगी लोकां दी मदद करना खरा लगदा ऐ, कन्नै में अपनी शेखी बघारने आस्तै निं गलाए दी, कि'यां कि में काफी साल स्वार्थी रेही के गुजारे हन। इस आस्तै प्रभु ने मिगी हुन बदलेआ ऐ। में गलाई सकदी आं कि मिगी शायद सब तों ज्यादा आनंद मदद करने च मिलदा ऐ। में उसदा आनंद चुकदी आं, काफी आनंद लैंदी आं। मिगी काफी जोश मिलदा ऐ जिसलै में कुसै होर गी खुश करी सकदी आं। में उत्साहित होंदी आं जिसलै में कुसै दे मूंह पर मुस्कान लाई सकदी आं। मिगी लोकां गी एहो जिहियां चीजां दुआना पसंद हन जेह्ड़ियां ओह् लैना चांह्दे हन, पर उं'दे आस्तै ओह् लैना नामुमकिन होए जे कोई आई के उं'दी मदद नेईं करे। मिगी प्रभु गी मेरे जरिए लोकां गी खुश करना पसंद ऐ, कन्नै में जानदी आं कि तुसां चों केइयां गी बी एह् प्यारा ऐ। एह् इक म्हान कम्म ऐ। सो मिगी लोकां दी मदद करना प्यारा ऐ, कन्नै एह् बंदा जिसदी में मदद करने दी कोशश करदी ही, में एहो जेहा बंदा हा जिसगी में असल च प्यार करदी आं। ओह् मेरे बच्चें चों इक हा, कन्नै इस आस्तै मेरे च जोश दा मन्नो कोई ठकाना ही निं हा। इस आस्तै में भावुकता च बैह्ने लगी कन्नै उसदी मदद करन दे बारे च काफी उत्साहित होई। मेरा मतलब, असां अपना सारा वक्त उस पर कम्म करने च कन्नै उसगी सकार करने च लगाई दिंदे हे। जरूरी गल्ल एह् ऐ, में छोटे च दस्सनी आं कि मिगी ओह् आराम निं मिले करदा हा जिसदी मिगी लोड़ ही। मेरे भावनात्मक स्तर च केई दिनां तक एहो जेहा चढ़ाव आया कि में तनाव दे सागर च गोते खाने लगी। कन्नै रात च जिसलै में सोने जंदी, सो सोई निं पांदी। इस आस्तै उसदे बाद में केई रातां एहो जिहियां गुजारियां जित्थै मिगी 5-6 घैंटे दी नींदर मिलदी ही, कन्नै मेरे आस्तै एह् काफी निं हा। में लगभग 4-5 साल पैह्लां सिक्खेआ हा, मेरी सिर्फ उम्र बधदी ऐ, में दिल कन्नै बूढ़ी निं हां, मेरी सिर्फ उम्र बधदी ऐ, में बूढ़ी निं आं, सिर्फ अपने जीवन च साल जोड़े करदी आं। मिगी एह् समझ आई गेआ कि मिगी अलग तरीके कन्नै कम्म करना होग जे मिगी ओह् करने दे काबल रैह्ना ऐ जेह्ड़ा में करदी हां। कि'यां कि जिसलै में कम्म करदी आं, में जी तोड़ मेह्नत करदी आं। प्रभु ओह् करने आस्तै मेरे पर कृपा करदे हन। मिगी भरोसा ऐ कि ओह् साढ़ी रक्षा करदे हन जिसलै असां एहो जेहा कुछ करदे आं जेह्ड़ा उं'दी इच्छा च होंदा ऐ। पर में निं मनदी कि ओह् उं'दी जिम्मेदारी होंदी ऐ जिसलै असां कोई बेवकूफी करदे होंदे आं। प्रभु मिगी मेरे जीवन कन्नै स्वस्थ आस्तै इक योजना दित्ती ऐ। में जानदी आं कि मिगी कसरत करने दी लोड़ ऐ। में जानदी आं कि मेरा खाना पीना स्हेई होना चाहिदा ऐ। में जानदी आं कि मिगी काफी पानी पीना चाहिदा ऐ। में जानदी आं कि मिगी कम्म कन्नै आनंद लेई के संतुलित रैह्ना चाहिदा ऐ। में जानदी आं कि जिसलै बी में एहो जेहा नेईं करदी, में शैतान आस्तै इक दरवाजा खोलदी आं। बाइबल च पतरस 5 च लिखेआ ऐ कि चौकन्ने र'वो कन्नै जागदे र'वो, कि'यां कि तुं'दा दुश्मन शतान गरजने आह्ले शेर दी तरह एह् तोपदा रैंह्दा ऐ कि कुसी गी फाड़ी खाए। इस आस्तै जिसलै असां बेकाबू हुंदे आं, असां शतान आस्तै इक दरवाजा खोलदे आं। ध्यान देओ कि चाहे तुसां कोई बी पैह्ला कम्म करा दे ओ, जे तुसां ओह् भावनात्मक रूप च करदे ओ, तुसां तां बी अपने गी मुश्कल च पाई सकदे ओ। कि कोई मेरी गल्ल समझे करदा ऐ? इस आस्तै निं कि सिर्फ भावनावां दा उतार साकी मुश्कल च पाई सकदा ऐ, बल्कि भावनावां दा बेकाबू चढ़ाव बी साकी मुश्कल च पाई सकदा ऐ। पतरस एहो जेहा मनुक्ख हा जेह्ड़ा असानी कन्नै बेकाबू होई जंदा हा, पर फिर बी प्रभु पतरस गी चंगी तरह कन्नै इस्तेमाल कीता। इस आस्तै खुशखबर एह् ऐ कि असां बदली सकदे आं। केह् एह् खरी खबर निं ऐ? इस आस्तै चाहे तुस एहो जेह् मनुक्ख ही कैं निं ओ जेह्ड़ा काफी भावुक ऐ, जे तुं'दी भावनावां च उतार चढ़ाव औंदा रैंह्दा ऐ, तुं'दी उस दे बारे च काफी सारी बुरी आदतां हैन, तुसें अपनी भावनावां गी शासन करन दित्ता ऐ, उन्हां गी अपने पर कंट्रोल करन दित्ता ऐ, अज्ज फैसले दा दिन ऐ। अज्ज अपने मन च एह् फैसला करो, मिगी परवाह निं चाहे जिन्ना बी वक्त लग्गे, में रौह्ने आह्ला हां अचल, भरोसे लायक, विश्वसनीय, अर्पित मनुक्ख। में अपनी भावनावां गी अपने पर कंट्रोल निं करने दिंगा, में उन्हां पर कंट्रोल करंग। आओ, मत्ती 16 दिक्खने आं, वचन 13 कन्नै शुरू करदे होए, यीशु कैसरिया फिलिप्पी दे मुल्ख च जाई के अपने चेलेआं कन्नै पुच्छने लग्गेआ कि लोक मनुक्ख दे पुत्तर गी केह् आखदे हन? उन्हां गलाया, "केई तां यूहन्ना बपतिस्मा देने आह्ला गलांदे हन, कन्नै केई एलिय्याह गलांदे हन, कन्नै केई यिर्मयाह जां भविष्यवक्ता चों इक गलांदे हन।" तां उन्हां गलाया कि तुसां मिगी केह् गलांदे ओ? शमौन पतरस ने जवाब दित्ता कि तू जिंदा प्रभु दा पुत्तर मसीह ऐ। यीशु उसगी जवाब दित्ता, "हे शमौन, योना दे पुत्तर, तू धन्न ऐ, खुशकिस्मत आह्ला ऐ, कन्नै जलन दे काबल ऐ, कि'यां के मास कन्नै लहू मनुक्खा गी नेईं, पर मेरे प्यो जेह्ड़े स्वर्ग च हन, एह् गल्ल तुसां पर जाहिर कीती ऐ।" उस पल पतरस गल्ल करे दा हा, दिल च पाए ज्ञान कन्नै जेह्ड़ा प्रभु उसगी दित्ता हा, "तू जिंदा प्रभु दा पुत्तर मसीह ऐ। मिगी भरोसा ऐ कि तू ओह् ऐ जेह्ड़ा तू गलांदा ऐ कि तू ऐ।" चलो फिर अगला वचन उप्पर लगाने आं। "कन्नै में तुसें गी गलांदा आं कि तू पतरस ऐ।" यूनानी बोली च पतरस दा मतलब चट्टान दा इक बड़ा टुकड़ा हुंदा ऐ। "कन्नै में इस पत्थर पर अपनी कलीसिया बनांगा, कन्नै अधोलोक दे फाटक पर उस पर भारी निं होंग।" दिक्खो, यीशु चट्टान ऐ, कन्नै उं'दे विश्वासी होने दे कारण असां चट्टान दे टुकड़े बनी जंदे हन। इस च गैह्रा सनेहा छिपेआ ऐ, कि'यां कि उन्नै गलाया, "दिक्खो, एह् गल्ल तुसां पर जाह्र कीती गेई ऐ कि में कु'न आं। जे तुस इस पर कायम रैह्ङ, मी पर यकीन करदे रैह्ङ, तां जरूर ओह् इक चट्टान जि'यां होंग, ओह् चट्टान जि'यां अचल रैह्ङा, ओह् असानी कन्नै डावांडोल निं होंग।" कि'यां कि जिसलै असां असल च प्रभु पर भरोसा करदे आं, कन्नै मनदे आं कि ओह् साढ़ी तरफ ऐ, कन्नै एह् कि ओह् सारा किश करी सकदे हन, कन्नै एह् कि ओह् असां कन्नै प्यार करदे हन, जे असां प्रभु दे वचन पर यकीन करदे आं, साढ़े सामने चाहे जेह्ड़ी बी समस्या आन, असां चट्टान दी तरह रेही सकदे आं, कि'यां कि साकी मालूम हुंदा ऐ कि सब प्रभु दी निगरानी च ऐ। पर पतरस दी तरह असां गिरजे च उस पर सैह्मत होई के तालियां बजाई सकदे आं। ओह् दिलै दे मताबक चले दा हा, "तू मसीह ऐ, तू जिंदा प्रभु दा पुत्तर।" अज्ज में इस पर प्रचार करी सकदी आं अपने पूरे दिलै कन्नै, कन्नै तुस सारे गलांग, "आमीन, आमीन, आमीन।" प्रभु कुछ बी करी सकदे हन। पर उसदे बाद जिसलै तुं'दे गी समस्याएं होंदियां न, तां तुं'दा इकदम अलग रूप दिखाई दिंदा ऐ। उन्हां गलाया, "तुस चट्टान दा इक पत्थर ऐ, कन्नै इस पत्थर पर अपनी कलीसिया बनांगा, कन्नै अधोलोक दे गेट उस पर भारी निं होंग।" में चांह्दी आं कि तुस एह् समझी लो कि जे तुस स्थिर रैह्ङ, तां नरक दे फाटक तुसां पर भारी निं होंग। प्रभु दे वचन च एह् बी लिखेआ ऐ कि तुस स्थिर कन्नै अचल रैह्ङ, तां अधोलोक दे गेट तुसां पर भारी निं होंग। ओह्दे बाद ओह् गलांदे हन, "में तुं'दा गी हक देंगा, जेह्ड़ा कुछ तू बंधगा, ओह् स्वर्ग च बंधगा, कन्नै जेह्ड़ा तू खोलगा, ओह् स्वर्ग च खु'लगा।" स्थिरता दे नजरिये कन्नै साकी शतान पर ताकत कन्नै हक हुंदा ऐ। इस आस्तै काफी जरूरी हुंदा ऐ कि रोज अपने शांति दे जूते पाना। एही इक तरीका ऐ जिसने तुस शतान गी हराई सकदे ओ। जे तुसां च शांति निं हुंदी, तां तुसां च ताकत निं हुंदी। आमीन। असां जां तां अपनी भावनावां पर कंट्रोल करना सिक्खी सकदे आं जां असां उन्हां गी अपने पर कंट्रोल करने देई सकदे आं। नीति वचन 25:28 गलांदा ऐ, "जिस दी रूह बस च नेईं, ओह् एहो जे नगर दी तरह ऐ जिस दी शैहरपनाह नाका करियै तोड़ी दित्ती गई होऐ।" इस दा मतलब ओह् शैहर हर तरह दे हमले दा शकार होई सकदा ऐ। एह् हैरान करदा ऐ कि साढ़े जीवन किन्ने बेहतर हुंदे हन जिसलै असां अपनी भावनावां दा मार्गदर्शन लैना बंद करना सिखदे आं। अज्ज में अपनी कताब लिविंग बियॉन्ड, इक सवाल ऐ जेह्ड़ा काफी लोक पुछदे हन, "में इस तरह कैं मसूस करे करदा आं? में इस तरह नेईं मसूस करना चांह्दा, जां में एहो जेहा मसूस कैं नेईं करदा जि'यां में चांह्दा हा?" मेरे विचार कन्नै इस च काफी खरी सिक्खेआ ऐ जेह्ड़ी तुं'दी भावनावां दे असर गी कुत्ते बेहतर समझने च तुं'दी मदद करग। मेरे विचार ने काफी जरूरी हुंदा ऐ स्थिर रैह्ना, कन्नै अपने पर एह् यकीन करने दे काबिल होना कि तुसां च ओह् करी सकदे ओ जेह्ड़ा तुस करना चांह्दे ओ, कन्नै तुसां गी अपनी भावनावां दा पिच्छा करने दी लोड़ नेईं ऐ। इस आस्तै तुसां जानकारी लेओ, इसगी असल च अपनी मदद करन देओ। प्रभु तुं'दे आस्तै अनोखे जीवन दी योजना बनाई ऐ। यीशु मरे कैंह् कि तुं'दे गी जीवन दा नंद मिले, कन्नै इन्ना ज्यादा कि ओह् बाह्र छलके, कन्नै एहो जेहा सिर्फ इक तरीके कन्नै होंग जे तुस उं'दे जीवन दा अध्ययन करदे रैंह्ग, सो तुं'दा दिन वधिया गुजरे। असां कन्नै एह् जानकारी पाओ, कैंह् कि एह् इकदम तुं'दी मदद करना शुरू करी सकदी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।